एगो पति और पत्नी के बात बा कि जौना में बड़ा पत्नी भाव से राजा जी के समझा रहल बिया और बड़ी भाव से कहती है कैसे कि ए राजा जी अरे कितनो कोरी बात बाकी माने नहीं रात में आके तनो कोरी माना बाकी अमाने नहीं रात में का करेला अरे दादा का बताएं हाय दयो मार डालेगी धोके या कबारी हमके धोके या कबारी हमके अब बुझेला न बात के धोके या कबारी हमके बुझेला न बात के धोके या कबारी कितना कोरी माना बाकी मानला न बात के कितना कोरी माना बाकी मानना ही बात के रोजे सतावे पियावा रोजे सतावे पियावा आधी आधी रात के रोजे सतावे पियावा आधी आधी रात के रोजे सतावे पियावा ओहो हो ए राजा जी बना सुना राजा जी बनल रहा अभी ले बुझ ए देखा अतने ना गांव घर के लोग कहता कि ऐसन पियक्कड़ से तोर बियाह भइल थी पाला ऐसना से पड़ गइल कि तोर करम फूट गइल औरतिया बड़ा वियोग में घतिया का का हम बताई कितना दारू पिएला औरी का कहतिया घरवा में दिनों रात हम पे मरेला औरतिया बड़ा भाव में कहतिया कि हमार दुख जार केहू सुने वाला नहीं खे लेकिन कहे के भाव बका का हम बताई कितना दारू पिएला घरवा में दुख जारे हमरो ना बुझेला और ये कहतिया कैसे मिलल बाउरा हटिया
पियावा मिलल बौरा पियावा पिया कर साथ के मिलल बौरा पियावा पिया कर हमारा बात के मिलल बौरा पियावा। और कहे के बका का हम बताई सखी घर के कहानी होश रहिला पे कहे तू ही हऊ रानी। अरे ए सखी कम से कम तू हो तो हमार दुख सुना। हाँ का हम बताई सखी घर के कहानी होसे रहिला पा कहे तू ही हऊ रानी। सतावे पियावा रोजे सतावे पियावा